भइल चर्चा होखता, टोल महला में हाला भइल चर्चा होखता। सासू देखे आई चर्चा में काका लागता, सासू देखे आई चर्चा में काका लागता। घीव लागता हो चंदन लागता, घीव लागता हो चंदन लागता। आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता, आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता। गाँव नगर में हाला भइल चर्चा होखता, गाँव नगर में हाला भइल चर्चा होखता। गोतिन देखे आई चर्चा में काका लागता, गोतिन देखे आई चर्चा में काका लागता। धूप लागता अगरबत्ती लागता, धूप लागता अगरबत्ती लागता। आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता, आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता। घरे घरे में हाला भइल चर्चा होखता, घरे घरे में हाला भइल चर्चा होखता। ननद देखे आई चर्चा में काका लागता, ननद देखे आई चर्चा में काका लागता। फल लागता हो नरियल लागता, फल लागता हो नरियल लागता। लाचा दाना लागता, पचमेवा लागता, लाचा दाना लागता, पचमेवा लागता। आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता, आजी चर्चा में खर्चा नइखे अच्छा लागता। पहिला में दाया दूसरा में चर्चा कैनी, तीसरा में नमः शिवाय से कैनी पढ़ना। आजी तीसरा में नमः शिवाय से कैनी प्रणाम। दाया से दाया मिलल चर्चा से ज्ञान, दाया सीधा मिलल चर्चा से ज्ञान। आजी नमः शिवाय से भय होई कल्याण, आजी नमः शिवाय से होई कल्याण।